जोहार सोमरी, एन सोमरा तलदन। हाँ, जोहार, जोहार, एन सोमरी तलदन। एन्दरा मेना गे ख़क्खरी सोमरी? एन्ने मेना गे ख़क्खरी का निंग्है तो धुमकुड़िया तरा मुरुक धरी चर्चा ननर एकदम, नीन टूड़ना बचना नू मुरुक चेंठा रअदम एन्दरा हरकी रई। तो एन्दरा लग्गा लगी सोमरा, निंग्है लेखे एन आवारागिरी नन्दन, एन टूड़दन बचदन मुरुक धरी। अदी चलते मा एंग्है नामे मना हरकी रई, माकले एंगन थोड़े एंग्है नामे मनो पाकिन एन्नेम। अच्छा, अच्छा, मानिम नीन चेंठा रई टूड़ा बचा गे। एंगा का विश्वास मल लग्गी। निंगा विश्वास मल लग्गी? विश्वास मल लग्गी तो मेना, एन्दराम मेन्ता मेना तो, एन मल तेंगा ओंगोन तब नीन एंगन बाके। निंगा एन्दरा लग्गा लगी। ठीक रई सोमरी, तो अगर एन्नेम कत्था रई, तो निंग्है गुस्ते 10 गो बुझुरना ख़क्खरना मेन्दन मला। 10 गो नू नीन एवंदा बुझुरना ख़क्खरना तेंगा ओंगदय, है मा? 10 गो नू अगर नीन आठ गो तेंगकी चिकी तो पास, और अगर अदे ते कम तेंगकी होले नीन फेल मना काला, है मला? हाँ, गुचा ने, 10 गो नू आठ गो एन्दरा, एन 10 नू 10 सही तेंगोन चिओन बुझुरना ख़क्खरना, एन्ने बेंगा बुझुरना ख़क्खरना, इजी लग्गे है मला, आसान रई बुझुरना ख़क्खरना। तो अक्कुन नीन मेना नीन कै बग्गे मेन्दन हुरमी ही निंग्है एन सही उतारा चिओन। अच्छा सोमरी, निंग्है कत्था केरा लग्गा लगी कि नीन बग्गेम कॉन्फिडेंस रअदय। तो गुचा एन इन्ना ता बुझुआल देसे ओरे नन्दन और नीन 10 गो नू एवंदा चिआ ओंगदय अदिक जवाब। निंग्है ओरे ता पहला नंबर ता बुझुआल रई, अम सिम्बी एन्दरा हिकी तेंगे तो। अम सिम्बी एन्दरा हिकी, ई तो मुरुक धरी सेब्बा रई, इदी ही मानिम उतारा मनो कालो इंजो। हाँ सोमरी, नीन गा तेंगके चिके। चले अब दूसरा नंबर तेंगे। अवदा ती ख़िल नू चोप्पा मल्ला, एन्दरा हिकी तेंगे तो। ई तो मुरुक सेब्बा रई, इदी ही मानिम उतारा मनो कालो बेक, और धरी सेब्बा रहचा, और मेना नीन। हाँ, हाँ, गुचा ना अक्कुन तो स्टार्ट रई, अक्कुन तो ढेरे बग्गे मेन्ना रई बुझुआल। अक्कुन चले तीसरा नंबर नू तेंगे। उल्ला कुक्क बहरी पंजरा अदिम मइय्याँ एड़ा पोट्टा, एन्दरा हिकी तेंगे तो एरदन। इदी तो मानिम उतारा मनो कालो चरखा, ईद गा और सेब्बा रहचा, और मेना नीन ओत्था से ओत्था मेना। अच्छा सोमरी गुचा ने, अख़दी से ले जादे हीरोइन बना हरकी दे, गुचा अक्कुन मुन्द मेन्दन एन। उल्ला खम्मी बहरी काठ खोरवा, एन्दरा हिकी तेंगा तो एरदन, बड़े अख़दी तो। उल्ला खम्मी बहरी काठ खोरवा, इदी ही गा मानिम उतारा मनो कालो गुंगू। हाँ सोमरी नीन मानिम मुरुख अख़दय, अरे गुचा अम्बा अब, इन्दम रहची। मला मला, अक्कुन तो चारे गो मंजकी रई नीन, और मेना 10 गो कम से कम पुरवा, उसके बाद आगे एन्दरा एंग्है खरी कछनखरके। मला होले नीन बे बकिन पोल्ले तेंगा बे बकिन, इसलिए नीन पूरा मेना हच्चा। अच्छा गुचा नीन बादी तो एन मेन्दन। उनी मुखी पहें एका पुल्ली, एन्दरा हिकी तेंगे। इदी ही मानिम उतारा मनो कालो मन। गुचा छठा नंबर ता नीन तेंगे। हुरमी खंजपा गही टांगना रई मुदा ओन्टे गही मल्ला, एन्दरा हिके। इदी गही गा मानिम उतारा मनो कालो खेर भी, जदी गही टांगना मल्ला। चल छठा नंबर रई, उजना बेरी ओन्टे एकला नामे, केचका खोखा ढेर बग्गे नामे, एन्दरा हिके, तेंगे तो। इदी गही तो मानिम उतारा मनो कालो बाँस। अच्छा गुचा आगे मेन्दन, उल्ला खोखोल खोया बहरी पोट्टा, एन्दरा हिके तेंगे तो। इदी गही तो मानिम उतारा मनो कालो खेल। नीन गा हुरमी एंग्है बुझुआल गही उतारा तेंगके चिके सोमरी, तो गुचा अब एन जे नम्है वीडियो एरहर कानर मला, अबड़र करे एन ओन्टा मेन्दन, मेन्ता हनी बुझुआल मेन्दन, जदिन नीम कमेंट नू नना की तेंगके हरो जोखा हरो। ओन्टा आलस गही कुल नू पल, एन्दरा हिके नीम अदिन कमेंट नना की तेंगना गही चुहुट ननके, है मला। ई सोमरी करे तो मुरुक धरी बुझुआल मेंजकन, आद हुरमी तेंगे चिच्चा, अक्कुन नीम तेंगके का ओन्टा आलस गही कुल नू पल, एन्दरा हिके अदिन कमेंट नना की तेंगके। जमोरिन जोहार, ओंगोन नीन भी बाची सोमरी। तो जमोरिन जोहार, होरमा टूड़ा बचा और चेंठा बना, होरमा लूरगर मना, इन्दम बओन।